निरहु आ पवन खेसारी सबके जोर हमे काम केने छियै। हीरो बनना मजाक थोड़े छै नुनू। गुरुजी, हीरो बने खातिर तऽ हम कुछो करा सकै छियै। बतैयौ ने अपने की करे लए पड़तै। लियौ के अपने खैनी खैयौ पहिले। हीरो तऽ बनिए जेबी नुनू, पहिले ई बता क्या बीघा जमीन छौ तोरा पास? 20 बीघा बपौती खेत छै मैडम जी, बतैयौ ने की करे लए पड़तै। तब तऽ हीरो बनि जेबही बाबू, बस खाली 10 बीघा खेत बेचे पड़तै, एकदम हीरो बनि जेबही। बेचबी? ऊ तऽ ठीक छै, फिल्म के नाम की रहतै? फिल्म के नाम रहतै घोघा के मौसी पानी में की करे छै। देखी कते बढ़िया टाइटल छै। ऐ टाइटल तऽ ठीके छै गुरुजी, लेकिन ई हीरोइन के रहतै? पाखी के चाची के ननद के फुफेरी बहिन रहतै हीरोइन। अच्छा उ सब तऽ ठीक छै, लेकिन हीरोइन के नाम की छै? निरहुआ रिक्शा वाला फिल्म देखने छही? हाँ हाँ गुरुजी देखने छियै। पाखी हीरोइन रहतै की? एकदम मूर्खे बच्चा छै। तोरा बगल में हीरोइन बैठल छै, पूछले हीरोइन के छिकै? हीरोइन के नाम छियै पूजा गुप्ता और हीरो के नाम छियै नीरज कुमार पाली, बुझली?